महिला में थायराइड के कम अवुरी उच्च समस्या। थायराइड अपना जीवन में लगभग 12% लोग के प्रभावित करेला। यही बीच महिला में थायराइड के मुद्दा 8% पुरुष से ज्यादा होखेला। मतलब कि हर 8 में से एक महिला थायराइड के मुद्दा से प्रभावित होखेली। थायराइड का होला। थायराइड एगो ऐसन ग्रंथि हवे जे सामान्य बढ़ती आ चयापचय खातिर जिम्मेदार 3 गो मुख्य हार्मोन पैदा करेले, जेकरा के T3 या ट्राइआयोडोथायरोनिन, T4 भा थायरोक्सिन आ कैल्सिटोनिन। थायराइड के चलते महिला में समस्या कैसे होखेला। एक, थायराइड के स्तर में कमी भा बढ़ोतरी से यौवन अवुरी पहला मासिक धर्म में जल्दी चाहे देरी हो सकता। हाइपोथायराइडिज्म भा हाइपरथायराइडिज्म के चलते पीरियड्स अनियमित हो सकेला, जेकरा चलते पीरियड्स के दौरान हल्का भा भारी बहाव हो सकेला। 2, थायराइड के विकार से ओवुलेशन भी बंद हो सकता, जवन की अंडाशय से अंडा बने अवुरी छोड़े के प्रक्रिया है। गंभीर हाइपोथायराइडिज्म के स्थिति में मादा में अंडाशय के पुटी हो सकेला आ प्रोलैक्टिन हार्मोन के स्तर बढ़ सकेला, जेकरा चलते माँ के दूध के निर्माण हो सकेला, जेसे ओवुलेशन ना हो सके। एक, गर्भावस्था के दौरान थायराइड के समस्या के चलते बच्चा के जन्म के बाद भी मम्मी में थायराइड के मुद्दा जारी रहेला। गर्भावस्था के दौरान हाइपोथायराइडिज्म के चलते गर्भपात, समय से पहले जन्म, प्रीएक्लैम्पसिया, मृत बच्चा के जन्म, अवुरी प्रसव के बाद खून बहल हो सकता। जबकि गर्भावस्था के दौरान हाइपरथायराइडिज्म के चलते महतारी अवुरी बच्चा दोनों में सबेरे के गंभीर बीमारी, गर्भपात, मृत बच्चा के जन्म, अवुरी दिल के विफलता हो सकता। एक, थायराइड के समस्या से भी 40 के दशक के शुरुआत में रजोनिवृत्ति जल्दी हो सकता। 2, हाइपरथायराइडिज्म के चलते हड्डी में कैल्शियम के मात्रा कम हो सकता, जवना के चलते हड्डी टूटे के संभावना ज्यादा हो सकता। यह स्थिति के ऑस्टियोपोरोसिस के नाम से जानल जाला। 3, संगही थायराइड के विकार से अवसाद, थकान, वजन बढ़ल, अवुरी यौन इच्छा के कमी हो सकता।